अथ श्री रामदूत आंजनेय स्तोत्रम। रम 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 रक्तवर्णम। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। रम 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 रक्तवर्णम दिनकरवदनम तीक्ष्णदंष्ट्राकराळम् रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चाधिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेताళभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशेषं रामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदंष्ट्राळकारं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चाधिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेताळभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशेषं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासुप्रकाशं खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशेषं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासुप्रकाशं खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशेषं रामदूतं नमामि। ऐं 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 इन्द्रवन्द्यं सकलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं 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 सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादं मृतकलशम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशेषं रामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं सकलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभम् इं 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 सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादं मृतकलकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशेषं रामदूतं नमामि। सं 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 साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यशीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशेषं रामदूतं नमामि। सं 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 साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशेषं रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं कराळं हं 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 हंसहंसं सकलदिशेषं रामदूतं नमामि।
हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं कराळं हं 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 हंसहंसं सकलदिशेशं रामदूतं नमामि हं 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 हंसरूपं सकलदिशेशं रामदूतं नमामि हं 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 हंसरूपं सकलदिशेशं रामदूतं नमामि इति श्री रामदूतस्तोत्रं सम्पूर्णम् श्रीकृष्णार्पणमस्तु।